देश दे विच क्यों फिरना? भैने जंज दा समान पेआ त्यार करना, भैने जंज दा समान पेआ त्यार करना। बाबल आवे ते जंज मेरी सोहनी सजदी, बाबल आवे ते जंज मेरी सोहनी सजदी। भामें लिश्के भामें गरजे, जंज जरूर चढ़नी। दोस्तो, ग्रां दे बिच खास करियै जिसलै अस दिक्खने आं भई धुप्प चढ़दी ऐ सर्दियें दे दिनें, चु'ल्ला बाहर निकलदा ते चु'ल्ले पर पकदे न साढ़े खास करियै पकवान। पकवानें दा नांऽ लैंदे गै तुस दिक्खी होगे पकवान केह्ड़ा ऐ। एह् पकवान साढ़े डोगरें दा राजा खुआंदा ऐ, डोगरें दा राजा पकवान, पकवानें दा राजा आखी सकने आं। एह् ऐ घ्यूर। घ्यूर दिक्खियै मन ते थुआढ़ा बी करा करदा, पुज्जी निं सकदे भाई, मेरे कल्ले नसीबें च ऐ ते जां मेरे कन्नै जेह्ड़े बैठे दे न, ओह् बी खाई सकदे न। बाकी तुस दिक्खियै ते अपना गुजारा करो। एह् बी इक संस्कृति दा हिस्सा, एह् थुआढ़े कन्नै सांझा कीता। उम्मीद करने आं अगली बारी थुआढ़े ग्रां आइयै ते इ'यै लेह् घ्यूर खाइयै थुआढ़े कन्नै बी बेहियै खाने दा सरिस्ता करगे।